सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। चक्का जाम के खबर के होइस असर, अब आवागमन शुरू, लोगन मन फिलहाल अब लीन हे राहत के सांस। आप मन ल बता दें कि जेजे पुल ले गोबरा पहुंच मार्ग म तुषार गांव के सड़क मुख्य मार्ग गोपाल घर के आघू सड़क आधा अधूरा बना के छोड़ दिए गए रहिन, जेकर सेती लोगन मन ल भारी परेशानी होवत रहिस। काबर मुख्य मार्ग होए ले रोज सड़क म बस ले आवाजाही, स्कूली बर छात्र अउ छात्रा मन ल दिक्कत होवत रहिस, जेकर सेती 12 सितंबर के बिहनिया बेरा ले गांव के लोगन मन खराब सड़क ल सुधार सेती चक्का जाम करे रहिन अउ आवागमन बंद रहिस। अउ हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म खबर दिखाए के बाद ले जिम्मेदार मन मौका म पहुंच के फिलहाल मरम्मत करके आवागमन चालू तो करवा दिए गए हे अउ सड़क के तीर नाली भी खोद दिए गए हे, जेकर ले पानी निकासी हो जाए, लेकिन जेन मौत कुआं के रूप हे, ओ फेर अभी तक सड़क के बराबर नइ करे गए हे। दू हाईवा गिट्टी ल फिलहाल डाल के मरम्मत के नाम म खानापूर्ति कर दिए गए हे। अब देखना होही कि आखिर बचे हुए खाई म गिट्टी डाल के बराबर करथे या फिर चक्का जाम के नौबत आ सकत हे। फिलहाल सड़क चक्का जाम के खबर चलाए के बाद ले अब आवागमन चालू हे। देखव हमर खास रिपोर्ट, का कुछ कहिथे राहगीर अउ ग्रामवासी मन। सीजी पंचायत न्यूज ले राम कुमार मनहर की खास रिपोर्ट। कि में जो तुषार में सुबह कन चक्का जाम हो रहिस हे अउ अब के स्थिति में जो अभी मरम्मत के काम जारी हे लगभग, का कुछ कहना चाहत हव आप? मरम्मत के काम तो थोड़ा कन होइस हे सर, ये चक्का जाम के कारण। और ये तो आए दिन ये परेशानी आज तुषार में हे, बेलादुला में हे, आए में डेली हमन के अप डाउन हे। अतका कुछ परेशानी में वो दिन रथिया आए रहे, त माड़ी भर पानी ले डहाके रहे। अब आज ये चक्का जाम के कारण वो ठेकेदार के आदमी मन जो भी हे, त नाली ल खन के हे कर दिस, लेकिन यह बन के का हमन के, यह पूरा समतलीकरण होए। आज लोग आदमी ह परेशान हे। का कुछ मांग हे आप मन के? काबर के अभी तो मरम्मत के अभी मतलब एक तिहाई भी काम नहीं होए, मात्र सिर्फ आवागमन सुचारू रूप से अभी चालू हे, जे बंद रहिस हे। हाँ। तो एकर बारे में का कुछ कहना चाहत, जो सड़क मरम्मत रुके हे तेकर लिए? जल्दी से जल्दी कार्य ला पूर्ण करें। सीसी रोड बनइस हे दे, अब वो मशीन लोग ला खड़ा कर दे हे, आए करा ला कोन जनी काय कारण बर छोड़ दे रहिस हे, जेमा माड़ी भर पानी भर रहिस हे। आज एदे चक्का जाम करिस हे तुषार के भैया मन, त एदे खोलिस हे रास्ता, अउ दू दाना एदे एहे होइस हे, लेकिन ओमा तो पूरा हचा किया हे, मई लोग ला चढ़ाए रहिस हे, तो ओमा तो गिर के एहे हो जाही। आपके परिचय? मैं सुरेश कुमार देवांगन, ग्राम बेलादुला के आदमी हूँ। और एमा हफ्ता में कम से कम 4 दिन मैं आता जाता। बहुत परेशानी रहिस हे साहब। अभी के स्थिति में कैसे हे? अभी की स्थिति में थोड़ा कन ना पानी ह अटइस हे। पेड़ ढपेल गे। हाँ। चक्का जाम के कारण से आज ये सड़क हर बने के चालू होइस हे। आप मन के कारण जो मतलब परेशानी होत रहिस हवय, तो का कुछ कहना चाहत हवा? कतका मरम्मत होइस हे अउ एमा अउ का कुछ मांग हे आप मन के? एहा नहीं बरोबर होए सर, अभी एहा ना तुरंत रोड ह बनना चाहिए। बहुत परेशानी, दू झन चार झन सामने में हमन के घर हावे इस करा, रोज दू झन तीन झन लेडीज मन, बाबू पिला मन गिरत हे, कोकरो मोबाइल, कोकरो चप्पल, पूरा टमरत हावे करा, कहे के मतलब, अब बहुत नुकसान होवत हे। अब हमन के घर के सामने ले पूरा कोड़े हावे, और नान नान लोग लइका हावे, और गरवा बछरू चार पाँच ठन ना, तो ओला हमन ला कैसे निकालना है, गाड़ी घोड़ा निकालना है, जाना है, आना है, ये काम ला तुरंत, कहे के मतलब तुरंत फटाफट करे, ए नाली ला बंद करे। ये सड़क ह बन काबर नहीं पात हे, अतकी दूरी हे, काबर बीच बीच में तो लगभग बनती आ गे हे, तो ये काबर बन नहीं पात हे? एकर निराकरण करे के प्रयास नहीं करे हे का कुछ आप मन? करे हन साहब, लेकिन बोला रोड वाला हन बोले हन कि एक साइड में जो भी रुकावट है, तेती ल तय छोड़ और जेती पूरा साफ है, क्लियर बात हो गए है, तेती ल तय पूरा रोड ला पूरा बनाब करके हम बोलत हवन, लेकिन रोड वाला ध्यान नहीं देते साहब। तो अभी का प्रतिक्रिया आइस हवय? साहब मन तो कोई ना कोई आए रहिस होही, चक्का जाम करे होही। अभी आइन हवय ना, तो वो दे थोड़ा से एक गाड़ी गिराए हवय, हे लगा गिट्टी ला, और ओतका में थोड़ा कहे मतलब पानी अटाए हवय, हम अटा करके कहे मतलब थोड़ा अभी काम चालू, जात तात बन जात हे, लेकिन नहीं बरोबर है, पानी अभी आ जाही रात बिकाल के, तो फिर वही हाल हो जाही, पूरा वही हाल हो जाही सर। अच्छा, आपके नाम? मोर नाम है महेत्तर घितावरे, मैं तुषार से ईज करा मोर घर हावय।